और रवि इनका स्वागत कर रहे हैं। तो दादा अपने का स्वागत है। किशोर मिश्रा धर्मों के हम कहा कि आपने आगे आए के वो आगे बैठे ठीक, हम बहुत बहुत स्वागत है। तो यहाँ सबसे बड़ बात होइला प्रेस क्लब में बहुत बेस तो लागेला कि बहुत बढ़िया जगह में हमरे मन कार्यक्रम आयोजित करत ही, लेकिन अब अगला कार्यक्रम शुरू करे के पहले इतना निवेदन सबका से करत कि समय के देखते कल की तभी हमरे के कार्यक्रम में आधा अधूरा छोड़ के हमरे के जाए पड़ रहे, तो समय के देखते अपन जो वक्तव्य है वो देवे। कहे कि दादा गीत संगीत कर भी बहुत शौकीन रहे, तो जे बना है उनसे गीत भी सुने का मौका हमरे मन के मिली, तो दुनिया तालमेल बैठाए के हमरे बना के कार्यक्रम के बढ़ा। और सबसे पहले हम आमंत्रित करते हैं डॉक्टर उमेश नंद तिवारी जी के, जे कि सबका स्वागत कर रहे हैं। पूर्व नागपुरी कर जब पूर्व विभागाध्यक्ष रहे हैं डॉक्टर उमेश नंद तिवारी जी। नहीं हो रहा है क्या? हेलो हाँ। हाँ। सबसे पहले तो हमरे कर प्रोधा आमतौर पर हमरे जो हमरे के पीछे चल जाए ना, भौतिक रूप से जाए ना, आध्यात्मिक रूप से मने उपस्थित रहे ना, इसलिए सबसे पहले तो उनका स्वागत करें। लाल रणविजय नाथ साहब, जोरदार ताली होना चाहिए। भौतिक रूप से न। फिर हम स्वागत करे थी आज कर सभा कर मुख्य अतिथि, हम नागपुरी हिंदी दोनों मिला के बोल रहे हैं सर, माफ कीजिएगा, तो श्री बलबीर दत्त जी को। आप बलबीर दत्त जी के बारे में दो लाइन कुछ कहना चाहूँगा। इन्होंने झारखंड आंदोलन का दस्तावेज तैयार किया है, लिखा है, लेकिन मैं इन्हें चलता फिरता दस्तावेज मानता हूँ। चलता फिरता दस्तावेज, जहाँ पूछी उसी जगह मैं मुझे इनका शिष्य रहने का सौभाग्य प्राप्त हुआ है जब मैं जर्नलिज्म और मास कम्युनिकेशन में था तो। और दूसरा सौभाग्य मुझे ये है कि मेरे बगल में ही इनका आवास भी है। तो ऐसे चलते फिरते दस्तावेज, मुझे याद है वो ज़माना जब रांची एक्सप्रेस साप्ताहिक लाल रंग पर छपता था और उसमें एक जगह मिलता था नागपुरी को। उसके बाद से क्रमशः कैसे दैनिक हुआ वो तो एक कहानी है जो सर कभी पुस्तक मिलेगा तो बताएंगे। तो ऐसे महापुरुष पद्मश्री बलबीर दत्त जी गुरुदेव हमारे बीच हैं, तो उनका बहुत स्वागत नागपुरी भाषा परिषद की ओर से हम लोग करते हैं। हमारे बीच मौजूद हैं, नाम में ही मधु है, आवाज जब गाते हैं तो मधु चूता भी है। ऐसे पद्मश्री नागपुरी के अनन्य सेवक श्री मधु मंसूरी हसमुख जी का स्वागत है। जातो रूपू लाइन देवे हिट सॉन्ग नागपुरी का अपन जमाना में ओकर बिरा कोनो कार्यक्रम नहीं संपन्न होत रहे। और बड़ा मुश्किल है इनके बुजुर्ग कहे, हम तो काफी 85 बरस नौजवान है, एखनो बोली में कड़क और काम करे के स्फूर्ति है, ये सब हमरे के प्रेरणा देवेला। 85 बरस में ये हमरे के झारखंड के कुंवर सिंह जैसे काम करे लागे अपन भाषा साहित्य और संस्कृति। क्षितिज दा, क्षितिज कुमार राय, स्वागत है महावीर दा का, जे मने कि नागपुरी साहित्य संस्कृति मंच बनाए कि शकुंतला जी के संगे चलाए लाए हैं। शकुंतला जी के डेडिकेशन और डिवोशन के बारे में तो कोनो बोले खाइए न थे, कहे कि वो बोले तो हम खुदे छोट हो जाएगा, जितना उनका त्याग तपस्या है। तो संचालन नहीं कर रहे थे तो लागने लागल दोनों सचिव, महासचिव और अध्यक्ष दोनों को स्वागत। और हम स्वागत कर रहे थे मांदर सम्राट कहें तो मांदर सम्राट गाले कहें ना, सूर ताल कर हमके नके पता, लेकिन बहुत कम मांदर बजाए वाला होवे जे ताल के घुराए पावे। धुतुम धुतुम बजा देवे, तुम धुम तुम धुम के घुरा के कहे, बहुत कम कलाकार है जो घुरा पाए। मांदर बजा के हम दुए जन के देखी अपन देख में, एक तो दादा हमने के क्षितिज दा और मनपुरा, बाकी हमो बजा दे जेके ताला में टाइम दो है बजा दी, नेता मने बजा दे, मने जब मांदर देख नहीं जिंदगी में से मने बजा दे। तो ऐसे कलाकार हमरे के बीच में है, उनका स्वागत है, स्वागत है। बड़ा विचित्र रिलेशन हमारा लाल साहब के बीच में रहे आज तक और एखन तक फरियाल न के कि आजा कौन है के नाती कौन है। हमरे का आजा नाती के रिलेशन रहे, आज तक भी नहीं फरिया है कि आजा हम उनकर रही तू हमारा आजा रहे, कोई बात नहीं। और हम कहें जिंदगी में फरिया भी नहीं, उनकर जे अर्धांगनी है उनकर बहुत बहुत स्वागत है। हम जगह सभा में आ रहे हैं, नागपुरी भाषा परिषद के तत्वाधान में जो मना जाते ऐसे कर्मी, उनका बहुत बहुत धन्यवाद। हमारे बीच बहुत सारा मानी जाने माने आदमी आए हैं हमरे के बीच में। हमरे के पूर्व CCDC हैं और कर्नल साहब हैं, लाल साहब के परिवार के सब हैं, युवा संगठन का सादे युवा संगठन के सदस्य बने बहुत कोई है, सबका नाम लेने तो समय खराब है, लेकिन एक क्षण के एखन तक हम स्वागत नहीं किए हैं। आखिरी में स्वागत के हकदार भी रहे ना, वो हैं डॉक्टर राम प्रसाद जी, जो नागपुरी भाषा परिषद का अध्यक्ष हैं। अध्यक्ष के नाते उनको